Assalamualaikum students. Welcome to our channel Innovative Leaders. Dear students, today we will learn about grammar, alphabet, letter and kinds of letter. अॼु असीं grammar, alphabet, letter ऐं उन जे क़िस्मनि बाबति पढ़ंदासीं. What is grammar? The rules of reading, writing and speaking of any language correctly are called grammar. कंहिं बि ॿोलीअ खे सही नमूने लिखण, पढ़ण ऐं ॻाल्हाइण मुतालिक़ क़ाइदनि खे ग्रामर चइबो आहे. As it is the foundation of language, so it is for the language what breath is for life. जीअं त ही ॿोलीअ जो बुनियाद आहे, उन करे ॿोलीअ जे लाइ उन जी एतिरी अहमियत आहे जेतिरी ज़िंदा रहण लाइ साह खणण जी. Alphabet. A set of letters or symbols in a fixed order used to represent the basic set of speech sounds of a language is called as alphabet. मुक़रर कयल अखरनि या निशानियुनि जो अहिड़ो सेट जेको कंहिं ॿोलीअ जे बुनियादी आवाज़नि खे ज़ाहिर करे अल्फ़ाबेट चइबो आहे. For example, A, B, C, D, E, F. There are 26 letters in English alphabet. पर यादि रखो त असीं हर अखर खे अल्फ़ाबेट न चवंदासीं. मुकमल 26 अखरनि जे तरतीब ॾिनल सेट खे अल्फ़ाबेट चइबो आहे. The letter, अखर. The written or printed sign representing a sound when used in speech is called a letter. अहिड़ी लिखियल या छपियल निशानी जेका ॻाल्हाइण में इस्तेमाल थियण वक़्तु कंहिं आवाज़ खे ज़ाहिर करे उन खे अखर चइबो आहे. For example, A, B, C, D, E, F to Z. इहे सभु हिकु ॿोलीअ जूं निशानियूं आहिनि जेके कंहिं आवाज़ खे ज़ाहिर कनि थियूं. Kinds of letter. अखर जा क़िस्म. There are two kinds of letter. अखर जा ॿ क़िस्म आहिनि. Vowel letters, हर्फ़ इल्लत, and consonant letters, हर्फ़ सही. Vowel. A vowel can be sounded by itself. हर्फ़ इल्लत पंहिंजो आवाज़ करे सघंदो आहे. For example, A, E, I, O, U. English language में 5 vowels आहिनि. Consonant, हर्फ़ सही. A consonant cannot be sounded without the help of a vowel. हर्फ़ सही हर्फ़ इल्लत जी मदद खां सवाइ आवाज़ न करे सघंदो आहे. In English language there are only 5 vowel letters A, E, I, O, U. यादि रखो त अंग्रेज़ी ॿोलीअ में सिर्फ़ 5 हर्फ़ इल्लत आहिनि. ॿिया सभु लेटर हर्फ़ सही कॉन्सोनेंट आहिनि. There are 21 consonants in English language. Now we will learn about semivowels. हाणे असीं semivowels या नीम हर्फ़ इल्लत बाबति पढ़ंदासीं. W and Y are also called semivowels. W ऐं Y जेके वा ऐं ये जो आवाज़ ॾियनि था उन्हनि खे नीम हर्फ़ इल्लत semivowel सॾिबो आहे. Y and W will be used as consonants only if they used in start of a syllable or word. Y ऐं W जॾहिं कंहिं पद, syllable या लफ़्ज़ जी शुरूआत में इस्तेमाल थियनि त उहे हर्फ़ सही तौरु कमु अचनि था. For example, war. W is a consonant यूज़ थियलु आहे. Worship में W is a consonant यूज़ थियो आहे छाकाणि जो उहो लफ़्ज़ जी शुरूआत में आहे. वर्क में W कॉन्सोनेंट तौरु यूज़ थियो आहे छाकाणि त इहो वर्ड जे स्टार्ट में आहे. ईअं ई U ऐं येस में पिणु Y वर्ड जी स्टार्ट में यूज़ थियो आहे, उन करे उहो एज़ अ कॉन्सोनेंट तौरु इस्तेमाल थियो आहे. W and Y will be used as vowels if they are used in middle and end of a word. Y ऐं W जॾहिं कंहिं लफ़्ज़ जे विच या आख़िर में इस्तेमाल थियनि त उहे हर्फ़ इल्लत तौरु इस्तेमाल थियनि था. For example, कऊ में W एज़ अ वाविल यूज़ थियो आहे ऐं उहो लफ़्ज़ जे आख़िर में इस्तेमाल थियल आहे. बॉय में पिणु Y लफ़्ज़ जी आख़िर में इस्तेमाल थियो आहे ऐं एज़ अ वाविल तौरु यूज़ थियो आहे. स्काई में पिणु Y लफ़्ज़ जे आख़िर में एज़ अ वाविल तौरु यूज़ थियो आहे. Dear student, today we have learnt about grammar, alphabet, letter and its kinds, vowel and consonant. अॼु असां ग्रामर, अल्फ़ाबेट, लेटर, वाविल ऐं कॉन्सोनेंट्स जे बारे में पढ़ियो. उमेद आहे त अॼोको बुनियादी इंग्लिश ग्रामर बाबति लेक्चर अव्हां खे सम्झ में आयो हूंदो. अव्हां पंहिंजो फीडबैक कमेंट्स जी सूरत में ज़रूर ॾींदा. दोस्तों, अगर वीडियो अच्छी लगी हो तो इस वीडियो को लाइक करें. इसी इंफॉर्मेटिव वीडियोस देखने के लिए हमारे चैनल इनोवेटिव लीडर्स को सब्सक्राइब करें और बेल के आइकन को प्रेस करें ताकि हमारी नई आने वाली वीडियो सबसे पहले आप देख सकें. थैंक यू वेरी मच दोस्तों.